سڄي دنيا کي آزمايم، پنهنجي ستگر جهڙو نه ڄاتم. भजन कैसा लगा؟ बढ़िया ना؟ पूरा भजन सुनते हैं लेकिन पहले देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। आज दिनांक 18 सितंबर स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है मन उज्जवल रखो। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि बुरे विचारों को कदापि मन में आने न दो। एक बार सिर झुकाया तो फिर तुम्हें मन का दास होकर रहना पड़ेगा। अतः सदैव सिर ऊंचा रखना चाहिए। चादर थोड़ी ही मैली हो तो तुम उस पर बैठोगे? कदापि नहीं। मन मंदिर को जब शुद्ध और उज्जवल रखोगे तभी परमात्मा वहाँ आकर विराजमान होगा। अतः प्रियतम, जिस कार्य करने में हानि ही हानि हो उसके निकट न जाओ। ऐसे कामों के करने से रोने के अतिरिक्त अन्य कोई रास्ता नहीं होगा। जय राम जी की। मन की चंचलता की बीमारी को दूर करो। जीवन के आधे दुख का कारण यही चंचलता है। जय राम जी की। سڄي دنيا کي آزمايم، پنهنجي ستگر جهڙو نه ڄاتم. او ساري دنيا کي آزمايم، پنهنجي ستگر جهڙو نه ڄاتم. هو جڏهن ستگر سان لو لاٿم، تڏهن سک شانتيء کي پاتم. او جڏهن ستگر سان لو لاٿم، تڏهن سک شانتيء کي پاتم. هو آء شاهن جو شاهه ستگر ويٺو آ، پاڻي ڀريندو ڀنڊار ليلا شاهه ويٺو آ. او آهي شاهن جو شاهه ليلا شاهه ويٺو آ، پاڻي ڀريندو ڀنڊار بابل ويٺو آ. او شو ڪيان پرواهه ستگر ويٺو آ، پاڻي ڀريندو ڀنڊار ستگر ويٺو آ. او ڪين ڪي گهٻرائي ليلا شاهه ويٺو آ، پاڻي ڀريندو ڀنڊار بابل.